तारा लोग के पीछे हमने गुरुजी बैठा है कब तक डाल ठहर तारा के ठहर सिनरानी का हो अभी तू सिनरानी देखल ही नहीं खा हां ना सुनले बड़े हाइल चली हाइल हाइलो लगी लगी बिना देरी कोले लागे के बाद कि आइल बा से सभे जाई कि जब आ जाई रे समैया कतनो तेल फुले लगैब खइब दूध मिंटू भाई किया है ओइलो अकेले सिंगरानी के तू जाइब अकेले अब संगे केहू न जाई आँख पसारी देखते रही जई है मात पिता सुता ए मलिकार ई प्रकृति के नियम बा कि जवन बरेला तवन बुताला जवन फरेला तवन झरेला जे जन्म लेला एक न एक दिन हां जी ई प्रकृति के नियम बा जैसे आज हमनी के ए जैसे दीदी के विदाई हो गई वैसे सब कोई एक न एक दिन चल जाई समय अनुसार सिंगरानी के ब्याह छोड़ दा मत बोलो ए मलिकार मिंटू भैया के करम का कतना बतिया हम कही पहले ही माइक लेला कतर के प्रदूषण फैलावे वाला ब्यास लागत रहे आ ई माइक धइले हम त सही इनकर लाइन कट गइल है प्रदूषण फैलावे ई बने के हमनी के बनी जाए ए जे गौर करे ए महाराज इनका के कहले बा चली कौन चीज रे सबसे पहले बेलासी दोहा मिंटू भाई आव सुनत हो त हमसे अरे ध्यान दे वही जले बेलासी दोहा कैसे होखेला सिनरानी में तारे का बताओ तनी किया है चलो के अब बेलसी गए जाला से उपजी के बेलसी गए चली हमनी के भगना त्रिलोकी बबुआ के तरफ से पुरस्कार एवं मंडली के तरफ से तारा के शुभ आशीर्वाद जल से उपजी के बेलसी गए मलिकार गौर करे के बात बका कि पूरा ब्रह्मांड के रचना जल से भइल बा एकरा के विज्ञान आज प्रूफ करता एक बतिया के हमनी के
स्वामी जी शिव नारायण साहब लगभग 12वीं शताब्दी में लिख के चल गए। हाँ जी। विज्ञान भी आज प्रूव करता कि पृथ्वी जल के वजह से पूरा ब्रह्मांड के रचना भइल बा। हाँ जी। किया है हो जो गोयाई किया है भूली महाराज बात ओ समय के बाद कब के जब हमन के माता के गर्भ में उल्टा टांग टंगाई रहनी जा मल मूत्र के द्वार पे रहनी जा मल मूत्र खाए के मिलेला पिए के मिलेला हमन के दिन रात प्रभु जी से ओही में माँ के गर्भ में से विनती करनी जा के प्रभु जी जैसे जल्दी निकाली हम नित्य दिन राउत नाम के भजन करम लेकिन नहीं जा आके हम के अपना काम क्रोध मद लोभ ईर्ष्या में भुला जाए हे हो जो के भूली गए मुक्ति कहाँ से होई साहे मुक्ति कहाँ से होई सिंदरानी के ब्याह समझ छोड़ बोले नहीं कुछ राम जी बोलो मुआ काहे रोने लगनी सिंदरानी के ब्याह अच्छा याद नहीं ई सब ना आवेला उनकरा अरे आवेला काहे ब्याह सिंदरानी कहां में उरामान के ब्याह ना नरसिंह राम हमने के पावन जी के तरफ से पुरस्कार साहेब जी लोग के बार-बार पोलोगी नमस्कार निमन आशीर्वाद के चाहना बा हां ए महाराज इनकर कतना हम बात के काटी हां कहो तरह की आवे दी पहले मोछ दाढ़ी लोग छिलवा ले तो उम्र कम होके देखे खावे खातिर आवे दी तारा हमरा मोछ दाढ़ी से का मतलब बा हां का बन को एकदम तो बहुत बाउर लग जाई हां कोई दी आ छोटा ई दाढ़ी की ओर से आई बड़ो हमर मोछ दाढ़ी का देखो तर हां मुझे तो मोछ दाढ़ी देखे खातिर आई बड़ो हमरा जरा गौनई गावे खातिर आई बड़ो तारा हमरा गाना के कटिंग करे के बा हां जी जाय दे इहे गौनई देख दे आइल बड़ो मोछ दाढ़ी देखे कि हमर कुर्ता छोट बा कि एमे प्रेस बा कि आयरन बा कि नहीं कि हमर धोती कहां टेढ़ बा कि इहे कुल देखे आइल बड़ो अरे उसी तरह मोछ दाढ़ी देखबा और कुछ ना देखबो अभी मोछ देखला कहां जाय द सिंदरानी के अरे इहे कुल देखे आइल बड़ो अभी मोछ देखला कहां मर देले के का हम कहिन के आव तारा के देखाओ तनी मोछ दूसर का बात का कहले हा बेहोश हो जीबो नाम पे चर्चा कइले हा कि पहले घुरो हुआ फेंको हुआ नाम धराई चर्चा कइले है नो हां जी प्रचार करे आ इनकर हम नाम कहतन कि हिटलर कौन धइले बा वही तक हम खोजतन हिटलर का मतलब क्या होता है ये लड़का नहीं जानता होगा कि हिटलर क्या है हिटलर अंग्रेज था अंग्रेज की औलाद था तो ये हिटलर किसका औलाद है हिटलर का मतलब क्या था हिटलर और मुसोलिनी है जमती अब बाबू है जर्मनी के विखंडन नहीं करके इतिहास तू ना पढ़ले हमनी के पढ़ले बनी जा हम हिटलर हई हिटलर और मुसोलिनी मत बनो तू नाम में काल से हिटलर लगावल बंद करे ना तो तार के तू माने हम तार के का कही तार के जो अंग्रेज के टाइटल रखत तार के अंग्रेज के औलाद में कहल जाई जाय द ब्यास सिंदरानी के ब्यास छोड़ द जाय रह निमन आदमी लेन का भेंट भइल बाबी जानत रहले कि सिनरनी है कुली बाणे से गमारे अभी तारा भेंट नहीं के भइल आदमी ले तारा को खाड़ के फेंक दे हम एगो धइला दूसरा ए महाराज जी दिन रात मनुवाद का चर्चा करने वाला है आज आके दू गो गाना बाबा साहब का गा के बड़का मिशनरी बनता है काल से ये रामायण गाएगा ये काल से रामायण गाएगा नहीं तो सौगंध खा के कहे कि काल से रामायण नहीं गाएगा
100 दिन चोरी क के आ एक दिन जाके मंदिर में 100 गो हत्या क देवा, एक दिन मंदिर में चल जीव तार पाप कट जाई। बना बड़ा बड़का इथी बड़का बना तारा मिशनरी हमरे हो जा। हिटलर दादा के आगे ददियौरा के बखान कइले बड़ो, तारा के जानत नहीं कि तार कतना पूंजी बा। तारा पूंजी के जानते कहत रहे। ए महाराज एगो बात और सबसे बहुत बड़ी बात, हम कुछ जानते हैं ये मेरा स्वाभिमान है। हम कुछ जानते हैं ये मेरा स्वाभिमान है, हम ये बहुत कुछ जानते हैं ये बहुत बड़ा अभिमान है। कहता है कि हम तू का जानता कि हम सिनरैनी ना जानी ना, तू जाने लो बहुत बढ़िया बात बा। सिनरैनी जाने लो नो भेंटे हो गुल बा। तो अभी 4 गो 3 गो गदिया कहिए तो तारा गदियो नहीं कहे अब आ तारा के लादत तनी आ तोहरे ना तारा पूरा घराना के लादत तनी कि बताई हो कि आखर बाड़ी पारस क्या है। तारा पूरा घराना के लाद के जाता नहीं, तू फोन करके पूछ लियो ना तो आवा लिख लो आखर बाड़ी अब पारस बता के जइहो आ ना तो बनवा दम ढोलक जल अभी तक मालूम नहीं है। अरे महाराज लेके ए महाराज हुआ कभी पैक। अरे पढ़ाने में जिनको जमाने लगे हैं वही आज हमको सिखाने लगे हैं। जिनको सिखाया कि चलना संभल संभल के हवा में कबूतर उड़ाने लगे हैं। पेड़ पे अभी 2-4 दाने नहीं लगे कि चारों तरफ से निशाने लगे हैं। पढ़ने पढ़ाने का माहौल कहा कि किताबों में खत आने जाने लगे हैं। मिंटू हिटलर अंग्रेजों का औलाद, काल से हिटलर लिखल बंद करना तो तार अंग्रेजों के औलाद जहिया जहिया भेटैबो गौनई में हम कहब हिटलर क्या था उसके बारे में पहले जानिए कि हिटलर क्या था और उसने जर्मनी के साथ क्या किया था। इतिहास ये लड़का नहीं पढ़ा है। एगो धइला पहिली ना हिटलरे हवा। हिटलर हवे हिटलर काठी के हिटलर हवे। ई माई बाबू एगो अलगे नाम धर चली साहब जी के तरफ से पुरस्कार। माई बाबू एगो अलगे नाम धरता आई हिट होके खाती हिटलर हिट होके खाती हिटलर त फलाना हॉल चो त फलाना कॉल चो ई कुल नाम रखत रस हिट होके खाती कुल ई नचनिया के कुल खाली इसमें के उसमें माघ में के पुष में पा धनिया लेके चलल बड़ा कलकत्ता में बाजार लगा। तारा के जानत नहीं कि तारा पूंजी के बारे में। हां जी मेरा ब्यास चली खैर छोड़ी हमनी का बेलासी में लेके चलता इनका के। बेलासी के मतलब है बिछड़ जाना, अलग हो जाना, जुदा हो जाना। बेलासी के मतलब है हिटलर जी ब्यास पूरी ढेर खा लेल बड़े जाड़ हो भैया नचनिया के हिटलर भैया। इ नामवा तरह के सुझाव देले रहे रखे के मर्दल के हिटलर। ओ नामवा के पीछे पहले कुछ अस्तित्व ओकर पढ़ल रहे कुंवर जी। हिटलर मींस क्या होता है, व्हाट इज हिटलर, व्हाट इज हिटलर डिफिनेशन बताइयो हिटलर के। ना तो हिटलर के बारे में ना जानतो को तो काल गौनई बन होखला के बारे में बाद तारे के बताई हिटलर क्या था। भैया चली हमनी के बेलासी में लागल जाओ।